मैं खो गया हूँ। आई एम लॉस्ट। मैं खो गया हूँ। आई एम लॉस्ट। समय पूरा हुआ। टाइम इज अप। समय पूरा हुआ। टाइम इज अप। जरूर कोई बात है। इट्स डेफिनेटली समथिंग। जरूर कोई बात है। इट्स डेफिनेटली समथिंग। अरे ऐसा क्या? ओह, इज दैट सो? अरे ऐसा क्या? ओह, इज दैट सो? ज्यादा से ज्यादा 2 दिन। At the most 2 days. ज्यादा से ज्यादा 2 दिन। At the most 2 days. अकेले रहो। Be alone. अकेले रहो। Be alone. इसे अभी करो। Do it now. इसे अभी करो। Do it now. फिलहाल। For the time being. फिलहाल। For the time being. कोई बात नहीं। Never mind. कोई बात नहीं। Never mind. थोड़ी समय में। In a little while. थोड़ी समय में। In a little while. कुछ समय पहले। While ago. कुछ समय पहले। While ago. लाभदायक नहीं। Not a worthwhile. लाभदायक नहीं। Not a worthwhile. सारा समय। All the while. सारा समय। All the while. उनमें से 2। Two of them. उनमें से 2। Two of them. उनमें से कौन? Who of them? उनमें से कौन? Who of them? और कितना? How much else? और कितना? How much else? शुरू में। To start with. शुरू में। To start with. जरा सोचो। Just think. जरा सोचो। Just think. जल्दी मत करो। Don't rush. जल्दी मत करो। Don't rush. जिद मत करो।
Don't insist. जीत मत करो. Don't insist. थोड़ा इंतजार करो. Wait a bit. थोड़ा इंतजार करो. Wait a bit. इतना नहीं. Not that much. इतना नहीं. Not that much. घबराओ मत. Don't panic. घबराओ मत. Don't panic. शांत रहो. Keep mum. शांत रहो. Keep mum. अंदर ही रहना. Stay inside. अंदर ही रहना. Stay inside. बहुत अधिक. Much more. बहुत अधिक. Much more. इसे ढीला करो. Loosen it. इसे ढीला करो. Loosen it. काफी बड़ा. Quite big. काफी बड़ा. Quite big. बहुत साल पहले. Years ago. बहुत साल पहले. Years ago. लंबे समय से. Since long. लंबे समय से. Since long.